आशिल्ले चातुर्मास कमिटीक कृतज्ञता दिताची आनी सोम्याले चरणाक आमी पांय पळोवन आतां आमगे भजन स्टार्ट करता आसा आमी. प्रथम जावन कसले एक निर्विघ्न खातीर आमी गणपतील भजन पयलीं म्हणका पडटा. तशें हांव आतां गणपतील भजन मुखांतर आमगे रात कार्यक्रम सुरू जाता आसा.
ದೇವಿ ಸರ್ವಭೂತೇಷು ಮಾತೃರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ नमस्तस्ये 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 नमो नमः. श्रावण महिनो आणि हे नवरात्री दिवसांतू देवीला आराधना दिवस हो ते तरी आज आमगेले मंडळी एक देवी स्तुती करता आसात.
रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पती हे नमः. रामाला भजन हे कलियुगांत कितलेय म्हणल्या रिती आणि राम कशी भजन हे करती आमकां देवाले कृप तशी जाता म्हणटाची आता यमन रागाचेर प्रस्तुत करता आसाची एक रामाल भजन.
पंजाजराज स्वाम्यान पंढरापुरांतू व्हड चातुर्मास केल्लो न भूतो म्हणलं म्हणून आमगे समाजाक तो एक चातुर्मास व्हड इतू करून दाखयलो. आमगे समाजाचे प्रत्येक जन पंढरापूर विठ्ठला आले दर्शन घेवन येवन पावन जाले. एक स्वाम्या चातुर्मासा निमित्त ते पंढरापूर गांवां पावले आनी देवाल दर्शन घेतले. ते विठ्ठल आले अनुग्रह घेतले म्हणटाची आता त्या स्वाम्याल उडगासा तरी विठ्ठल आले एक भजन आता प्रस्तुत करतात.
ಗುರುರ್ವಿಷ್ಣು ಗುರುರ್ದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರುರ್ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇನ್ ನಮಃ. आम्ही गुरु हंत भितरी ब्रह्मा विष्णू महेश्वरा ಒಟ್ಟು पळयताची. आमगेले एक GSB समाज वयर हाडचे एक मुख्य कारण आमगेले गुरू जावन उरताची. GSB म्हळ्यार गॉड सरप्रायज ब्राह्मिन्स म्हणून न्हू. तशीच थोडे ते आमगेले देवान केल्ला का आमगेले गांव आनी एक आमगेले तालूक राज्या भितरीच आमगेले GSB समाज म्हणले वयर हाडचे मुख्य कारण जावन देव उरता. आतां कशें की म्हळ्यार गुरू सुप्रायज इन ब्राह्मिन्स म्हळ्यार गुरून कसं केलें की म्हळ्यार ते नेक्स्ट आनीक वयर व्हेले आमगे देशांतू जगत विख्यात आमगेले GSB समाज जावं तशें केले तशें हांव न्हू आयज त्या गुरुवर्या खातीर एक प्रस्तुत करता आसाचे आमगेल्या महिला.
ಸಂಕಟ ಬಂದಾಗ ವೆಂಕಟರಮಣಕ್ಕೆ ಕಲಿಯುಗ ಅಂತೂ कष्ट शीघ्र परिहार करता देव म्हळ्यार वेंकटरमण तिरुपती वेंकटरमण तशी कसले कष्ट येत तर आमकां गुडघा चौके वेंकटरमणा तशी आम कसले कष्ट आशिल्ले तेन्ना परिहार करता त्या वेंकटरमणा खातीर आमगेले महिला मंडळाची वेंकटरमणा बद्दल एक प्रस्तुत करता असं एक भजन.
कृष्णाले नाव घेतले आमगेले आंग पुळकीत जाता कित्याक म्हळ्यार कृष्णाले प्रत्येक अवतारांतू कशी कशी देवान तागेलें रूप कशी कशी ताणें भाव भावाले प्रत्येक हंत भितर ताणें कशी काम करून दाखयलें म्हणून आमी कृष्णाले हंत भितर आयकताची तागेले अवतार आयकताचे अवतार पळयताचे तशी आज ही कृष्णाले एक पिक्चर जावन घे न्हू आज एक कृष्ण भजन म्हणटा प्रसिद्ध करता
ವೇಗಂ ಜಿತೇಂದ್ರಿಯಂ ಬುದ್ಧಿಮತಾಮರಿಷ್ಟಂ వాతాత్మజం వానరయూత ముఖ్యం శ్రీరామదూతం శిరసానుమాన్ रामालो भक्त जाऊन ते हनुमंतु ताके रे हन बितर तक सास के मळेरी पाय नाशलो के गुड चढ़त के रामाल दर भजन को नेक तक भक्ति कश दकेत के मळेरी पाय नाशले गुड चढ़ता उत्तर तोंड उलेता नाशले उलेता रामाल भजन करता अश्मणतान तक तची आजी ते हनुमंता लेख आम्ही प्रस्तुत करता असत. Bye.
थोड्या दिवसांनी कृष्णाष्टमी पळयता आमगेल्यान व्हड परब ती आमगेले एक मठांत की घरांत की एक आचरण करता सर दिवस कृष्णाष्टमी त्यात घेतली कृष्णा प्रितर्थ जावन एक भजन
वेदा नाही कळला, वेदा नाही कळला, अंतपारयाजा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही कळला, वेदा नाही कळला, अंतपारयाचा कानडा राजा पंढरीचा. हरी नाम कलियुग अंदर आमगे जिब्बेर कायम उरका आमगे पाप कर्म दूर जाऊ कालरी केन्ना आमगे हरी भजन केन्ना निरंतर जाता उरका म्हणटाची आज हरी नामा बद्दल एक प्रस्तुत करता आसा.
आमगेल्या दक्षिण अयोध्या म्हळ्यार रामाल कितले भजन म्हळ्यार न्हू पुरो एक म्हणे आनी म्हणे अशें दिसता तशें हांव न्हू आतां रामाले अनेक भजन आमी म्हणटा आसता रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः
तशीची आता अनेक रामार भजनाची आमगे मंडळ भगिनी मंडळ प्रस्तुत करता असत रामार भजन.
रघुनाथ अभी रघुनाथ
ಹರಿ
ಶಾರ್ಜ ಪಂಚಮಾನೋತ್ಸವ ರಾಮನಾಮ ಜಪಯಜ್ಞ 550 ಕೋಟಿ ರಾಮನಾಮ ಕೂನು ರಾಮಾಲಯ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನ ಕೂನು ಜಪಕೇಂದ್ರ ಟೂಚ್ ಉಲ್ಲೇಖ ಅಂತೆ ಹಂತು ಮೂರ್ತಿ ತುಗಲ ಐಲಸ है भजना सप्तो महोत्सव भी हंग जल्लसा है पूरा विषय आमकां पळोवचेक आनी आमी करचेक हे स्वाम्याल साहित्यांत आमी पळोवचेक आमगेले योग पुण्य जन्मांत आमी कसो केलें कितके पूर्व जन्मांतू त्या जन्मा वयल्यान आमकां अष्टू योग मेळ्ळो आसा आज तशें हांव न्हू हे कंप्लीट पद्य रुपाचेर परतगाळी वैभवाचे पक्षी नोट आमगेले भजना मंडळीचे मारुती भजना मंडळीचे एक रचन केल्लें आसा हाका होय जावन न्हू आमगेले राग संयोजन जावन माल कंस रागाचेर विद्यामालेन तिका राग दिवन न्हू आज ते भजन म्हणटा आसत स्मरणीया
ರಾಮದೇವ ವೀರರಿಗಲು ಶ್ರೀ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣು ಪ್ರಥಮ ಕೋರ್ಯ ಶ್ರೀ ದೇವ ಸಾಷ್ಟಾಂಗ ಪ್ರಣಾಮೋ
गुरुवर्यांक कोटी प्रणाम विद्याधीश गुरुवर्यांक कोटी प्रणाम कोटी प्रणाम कोटी प्रणाम आता एक भैरव म्हणून आम्ही राजभजनाची आम्ही समाप्त करता असं. कलया में
गुरुमणिनाथनु वरदश्री कृष्णनु गुरुमणिनाथनु वरदश्री कृष्णनु गुरुगणा करुणिसुता गुरुगणा करुणिसुता गुरुगणा करुणिसुता गुरुगणा करुणिसुता गुरुगणा करुणिसुता यमेति कारिगणा कारिगणा देवादिदेवा प्रभुवा द्यावे दासांची सेवा अपराध केले जरी बालकाने क्षमा करावे जगत्पालकाने सदा सर्वदा योग तुझा करावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षो नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता वीर समर्थ स्वस्ति प्रजाभ्य परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महीं महिषा गोब्राह्मणेभ्य शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं शोकरहितः सज्जनाः सन्तु निर्भयाः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः वदनाः सदनाः सन्तु जीवन्तु शरदां शतम् सर्वे च सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। अयोध्यापति श्री प्रभु रामचंद्र महाराज की जय। श्री रामदेव वीर विठ्ठल की जय। पवन पुत्र हनुमान की श्रीमद विद्याधिराज तसीपाद बड़े ऋषि स्वामी गुरु महाराज की श्री संस्थान गोकर्ण परतगाड़ी जीवोत्तम मठाधीश श्रीमद विद्याधीश तसीपाद बड़े ऋषि स्वामी गुरु महाराज की गोकर्ण मठ संस्थान की